ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन मन ले जल संरक्षण यानी पानी बचाए बर जन आंदोलन शुरू करे के आह्वान करे हें। ओमन सबो झिन ला पानी के एक-एक बूंद बचाए बर केहे हें। केंद्र म दूसरइया बेर सत्ता म आए बाद प्रधानमंत्री ह आज पहली बेर मन की बात कार्यक्रम म राष्ट्र ला संबोधित करिन। ओमन किहिन कि पानी बचाए के तरीका के प्रचार प्रसार होना चाही। प्रधानमंत्री ह किहिन कि आने-आने क्षेत्र के हस्ती मन पानी बचाए बर नवा गढ़न के काम बर अगुवई करें अउ एखर बर फिल्मी जगत के खिलाड़ी मन, मीडिया के साथ ही सामाजिक संगठन वाले अउ कथा कीर्तन करइया मन घलो अपन-अपन ढंग ले ए आंदोलन के अगुवई करें। प्रधानमंत्री ह ए बारे म जानकारी देवत हैशटैग जनशक्ति फॉर जल शक्ति के उपयोग करे बर अनुरोध करिन हे। ओमन यहू बतइन कि सबो सरपंच अउ ग्राम प्रधान मन ल ओमन पाती पठो के गांव मन म पानी कांजी के समस्या निवारण बर गंवई के मनखे मन संग चर्चा करे बर केहे हें। उहें, हाले म मनाए गे अंतर्राष्ट्रीय योग दिवस के बारे म प्रधानमंत्री ह किहिन कि सुग्घर स्वास्थ्य बर जागरूकता ह योग के महिमा अउ योग दिवस के महत्तम ल बढ़ा दे हे। एखरे सेती दुनिया भर म योग दिवस ल एके संघरा मनाए जात हे। लोकतंत्र के महत्तम ऊपर बल देवत प्रधानमंत्री ह किहिन कि सामाजिक व्यवस्था बने चलय, एखर बर संविधान यानी नियम कानून जरूरी हे अउ भारत ह ए बात ऊपर गर्व कर सकत हे कि कानून अउ व्यवस्था के संगे लोकतंत्र ह हमर संस्कृति म रचे बसे हे अउ इही ह हमर विरासत के अंग घलो हे। स्वागत समारोह मन म लोगन मन ले फूल के जगह किताब दे के बात कहत प्रधानमंत्री ह नामी हिंदी के लिखइया प्रेमचंद्र के कहनी के बारे म घलो बतइन। प्रधानमंत्री ह केरल के इडुक्की गांव म बियाबान जंगल भीतरी दू झिन शिक्षक मन डहार ले चलाए जात अक्षरा पुस्तकालय के घलो जिकर करिन। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम के एक घांव फेर चालू होए ऊपर खुशियाली जतावत किहिन कि परिवार असन माहौल म ए कार्यक्रम ह जीवन अउ समाज म बदलाव के जरिया हरय। इही बीच केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्री प्रकाश जावड़ेकर ह किहिन कि मन की बात कार्यक्रम ह दुनिया म अपन तरह के अइसन पहली प्रयोग हे, जेमा प्रधानमंत्री ह खुदे लोगन मन ले गोठियाथे। उहें, एती छत्तीसगढ़ रेडियो श्रोता संघ डहार ले घलो आज भाठागांव चौक म मन की बात कार्यक्रम ल सुने गिस। संघ के संयोजक अशोक बजाज, अध्यक्ष परसराम साहू संग एक जगह जुरिया के कार्यक्रम ल सुनिन अउ फेर किहिन कि प्रधानमंत्री के बताए जम्मो बात ह प्रेरणादायी हवय। प्रदेश म स्वास्थ्य विभाग ह जापानी इंसेफेलाइटिस के रोकथाम बर प्रभावित जगह मन म टेम्परेरी शिविर लगाए के निर्देश दे हे। एखर संगे शिविर बर डॉक्टर अउ स्वास्थ्य कार्यकर्ता मन के कई ठिन टीम बनाए बर केहे गे हे। स्वास्थ्य संचालक शिखा राजपूत तिवारी ह प्रदेश के सबो जिला चिकित्सा अधिकारी मन ल किहिन हे कि ओमन अपन जिला मन म जापानी इंसेफेलाइटिस के लक्षण दिखइया वाले जगह मन म सल्लग जावंय, संगे पीड़ित मन के तुरते इलाज घलो करावंय। राज्य सरकार ह नगरीय निकाय के अधिकारी मन ल बरसात के दौरान जल निकासी अउ साफ सफाई बर पुख्ता इंतजाम करे के निर्देश दे हे। नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह समीक्षा बैठका म किहिन कि राष्ट्रीय हरित प्राधिकरण, एनजीटी, ह बरसात के दौरान जल निकासी अउ साफ सफाई के बारे म तय नियम बनाए हे, जेखर पालन हर हाल म करना चाही। सुकमा जिला म माओवादी मन ह रद्दा बनाए के काम म लगे दू ठिन गाड़ी म आगी लगा दिस। एर्राबोर थाना क्षेत्र लेंद्रा तीर रद्दा बनाए के काम के दौरान माओवादी मन उहां पहुंच के ट्रैक्टर अउ रोलर मशीन म आगी लगा दिस। कोंडागांव जिला म फरसगांव तीर रईपुर जगदलपुर नेशनल हाईवे म बीते रतिहा होए सड़क हादसा म तीन झिन मनखे के मउत हो गे। मिले जानकारी मुताबिक, ए हादसा ओ बेरा होइस, जब एक ठिन बिहाव नेवता म शामिल होए बर जावत बेरा इंखर मन के कार ह सड़क किनारे खड़े यात्री बस ले टकरा गे। राष्ट्रीय सेवा योजना, एनएसएस, के कैडेट प्रियंका बिस्सा ह चीन म अवइया 2 जुलाई ले 10 जुलाई तक होवइया युवा सम्मेलन म भारत डहार ले हिस्सा लिही। जिहां ए बछर के विषय हरय, युवाओं के बेहतर भविष्य के लिए आपसी विचारों का आदान प्रदान और शिक्षण। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बिलासपुर म महाधिवक्ता कार्यालय के वेबसाइट अउ मोबाइल ऐप के शुभारंभ करिन। भारतीय रेलवे के समय सारणी म काली 1 जुलाई ले बदलाव करे जावत हे। एखर ले दक्षिण पूर्व मध्य रेलवे म चलत रेलगाड़ी मन के अवई जवई के बेरा ह बदल जही। अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र डहार ले काली रईपुर स्थित पुराना पुलिस मुख्यालय म रोजगार कैंप के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।